देखो आशा दरे माळा तापकेरा वाळावा लेक्सा बारो का सेट तसे गाड्या राहिले देखो आशा सरता ते मळा गोरा मग गाड्या राहिल्या बस करायचे तर रवानी दादा सात खा دا सात का कराची ته رواني ګو د خیره دواګانې کوي صحیح ده امیر صاحب لار او کهله تادی کوي خدایا داسي